अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम तिलावत करेंगे सूरत अत-तारिक की। अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक और सब्सक्राइब कीजिएगा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वस्समाइ वत्तारिक वमा अदराक मत्तारिक अन्नजुमुस्साक़िब इन कुल्लु नफ्सिन लम्मा अलैहा हाफ़िज़ फल्यंज़ुरिल इंसानु मिम्मा खुलिक़। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वस्समाइ वत्तारिक़ वमा अदराक मत्तारिक़ अन्नजुमुस्साक़िब इन कुल्लु नफ्सिन लम्मा अलैहा हाफ़िज़ فلينظر الإنسان مما خلق خلق من ماء دافق يخرج من بين الصلب والترائب إنه على رجعه لقادر يوم تبلى السرائر فما له من قوة ولا ناصر والسماء ذات الرجع والأرض ذات الصدع إنه لقول فصل وما هو بالهزل إنهم يكيدون كيدا وأكيد كيدا فمهل الكافرين أمهلهم رويدا فمهل الكافرين أمهلهم رويدا صدق الله العظيم.